नमस्कार दोस्तों, सुनिए हमारी ये छोटी सी रचना। जौन होला विधि के विधानावा, उहे होला कवनो बहानावा। जौन होला विधि के विधानावा, उहे होला कवनो बहानावा। अरे के कही न मंगती बरदानावा, तो कैसे जैते राम जी बनावा। के कही न मंगती बरदानावा, तो कैसे जैते राम जी बनावा। राम जी न जैते यदि बनावा, तो कैसे होइत सीता के हरानवा। राम जी जैते नहीं बनावा, तो कैसे होइत सीता के हरानवा। सीता के न होइते हरानवा, सीता के न होइते हरानवा, तो कैसे मारल जाइते रावणवा। सीता के न होइते हरानवा, तो कैसे मारल जाइते रावणवा। जौन होला विधि के विधानवा, उहे होला कवनो बहानवा। जौन होला विधि के विधानवा, उहे होला कवनो बहानवा।